सोची सतरे बाहुस कौन कहवा मत न पचारि मो बापा मा से अजित सहित बाहागर ठीक कर देले आ से अजित को बाहे पाई मोर भी इच्छा नथिला एथबाई तबे कर खराब भाबिला कि अरे वो कुछ खराब भाई वो भी तो तब सारी मुड़ी बाहुस सतरे बाहुसी कौन कहला तुम श्रद्धा को बाहबा हाँ चैत्र सीता तुम सोचित को बाहला पड़े मोते भूली जाने तो अरे ये उचिता तुम सिला बाह मौजूद को मो बाह में तुम स्थान मुड़ी उधर के तो तुम्हें बाहे मोते भूली जाने तो मुझे चला हेले भी मो मन के बारा तुम्हारे पाखरे ही रहिबो आउ तमे अरे वो के मोते तुमको भूली जाए पर भी ये तुम हो बुरी तुम्हें लाल टोट वही सुंदरी चेहरा को मो भूली परिवे अन्नाव चिंता तो हो सुमो जीवन भूल तोते सबक बेसी भल पाए तोते भूली परिवे अरे ये सीता अन्ना ये रखिला लोको आउरी रखी कर दबा अरे आसा ना Oye,
ତୋତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ବାପା ଭଲ ପାଇବାରେ ଆଉ ପ୍ରେମ କରିବାରେ ଲାଜ କଣ? ଆରେ ତୁ ବସ ଆରେ ଜବାବ ଦଉଛ ଆରେ ତୋ ବାହାଘର ପରା ସେ ଅଜୁ ସହିତ ହବ ଆଉ ଏହା ସହିତ ମିଶି ମୋ ଇଜ୍ଜତକୁ ଦାଣ୍ଡରେ ପକାଇ ଦେବାକୁ ବସିଛୁ ଭୟ ବୟସ ନାହିଁ ଆମେ ଭଳି କହୁଛନ୍ତି ମଣିଷ ଯେତେବେଳେ ହେଲା ରୋଗ ହବ କରିବାକୁ ଆଉ ଯୋଉ ମଣିଷ ଯେତେବେଳେ କେବେ ରୋଗ ହବ କରିଲେ ସେ ମଣିଷ ଜୀବନ କେବେ ବଞ୍ଚିଥିବାର ଲାୟକ ନୁହଁ। ଆରେ ତୁ ବସ ମୁଁ ତୋତେ ପଚାରିନି ବାପୁ ତ ଗୋଟାଏ ସୁନ୍ଦର କଥା ପୁଣି ତୋଟା ବି ତା ଠାରୁ କିଛି କମ୍ ନୁହେଁ ଆରେ ଫୁଟା ଆରେ ଚାଲ ମୋ ସହିତ ଆରେ ଚାଲ ଛାଡ଼ ମତେ ମୋ ଇଚ୍ଛା ମୁଁ ଯାହା ବି କରିବି ତମେ କରିବ କିଏ? ଆରେ ଫୁଟା ହାତ ତଳେ ଉଠ ମୁଁ ଆଉ ଛୋଟ ପିଲାଳି ଯେ ତମ ମତେ ହାତ ଉଠେଇ ମାରିବ ଆଉ କେବେ ଯଦି ମାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ